सक्ती जिला के डभरा पुलिस द्वारा जुआ एक्ट के तहत बड़े कार्रवाई, 11 आरोपी के कब्जा ले 1,83,000 रुपया, 18 नग मोबाइल फोन अउ 11 मोटरसाइकिल मौका म जब्त। आप मन ल बता दें कि 28 मई के मुखबिर ले सूचना मिलिस कि गांव फसवानी के खेत खार म आसपास क्षेत्र के कुछ लोगन द्वारा आम जगह म ताश पत्ता ले रुपया पैसा के हार जीत के दाव लगा के कार्ड पत्ती नामक जुआ खेलत हे। सूचना म मौका म जाके दबिश दीन हे, जेमा बड़े कार्रवाई करे गइस। सीजी पंचायत न्यूज ले सुधा वाले के खास रिपोर्ट। गांव देहात के हर छोटे छोटे समाचार बर हमर चैनल ला लाइक अउ सब्सक्राइब जरूर करव।